ग्राम पंचायत मुगांव से मुखिया पद के युवा प्रत्याशी, जुझारू प्रत्याशी, संघर्षशील प्रत्याशी, शिक्षित प्रत्याशी, ईमानदार प्रत्याशी भाई उमेश यादव जी हैं और इनका चुनाव निशान है पुल, और ये पुल 5 नंबर पर है। साथियों याद रहे, उमेश भाई का चुनाव निशान 5 नंबर पर है और 5 नंबर पर जाकर के पुल निशान पर बटन दबाना है और भारी से भारी मतों से भैया उमेश जी को विजयी बनाना है। अरे ए चाचा, चाची, ए काकी, अरे ए दादा, अरे रौरे को बोलते नहीं जी, हाँ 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 चाचा रौरे से, अरे हर एक इंसान से भूल चूक होला जी, रौरे सब तब की पारी यही उमेश भैया के मुखिया बनौले रहनी जितौनी सब है, लेकिन रौरा सबसे उमेश भैया के की पारी रिक्वेस्ट बा, प्रार्थना बा, आई है के ऐलान बा कि रौरा सब अगली बार बनौले रहनी तो एहू बार एक बार फिर हमके मुखिया बनाई सबे, आए गांव के विकास करवाई सबे, कौनो भूल चूक हमसे भइल के भैया तो रौरा आप सब अपन बेटा भाई भतीजा समझ के हमके माफ करी सबे, और रौरा सबके चरण में हम गिर के झुक के प्रार्थना करके निहोरा करके कहतनी के भैया आपके हमके जिताई सबे, मुखिया बनाई सबे, हमार चुनाव निशान पुल बे भैया पुल, आई पुल 5 नंबर पर बा, 5 नंबर पर बूथ पर जाके अब 5वां नंबर पर पुल पर ये निशान पर बटन दबा के अब भारी मत से विजयी बनाई सबे, ग्राम पंचायत मुगांव के विकास करवाई सबे, और सबसे यह प्रार्थना बा। और साथियों हमारे उमेश भैया का इस बार ऐलान है जनता के प्रति, क्या ऐलान है इनका कि हर खुशी को धरा पर उठा लाऊंगा, हर खुशी को धरा पर उठा लाऊंगा, जगमगाती दिवाली सजा लाऊंगा, अगर आप लोग यूं ही साथ देते रहे तो मेरे दावा है कि मौत से जिंदगी को छुड़ा लाऊंगा, मौत से जिंदगी को छुड़ा लाऊंगा। उमेश यादव जिंदाबाद, जिंदाबाद जिंदाबाद, ग्राम पंचायत मुगांव जिंदाबाद, जिंदाबाद जिंदाबाद, पुल निशान जिंदाबाद, जिंदाबाद जिंदाबाद, माता बहनी जिंदाबाद, जिंदाबाद जिंदाबाद, बूढ़ जवान जिंदाबाद, जिंदाबाद जिंदाबाद, बच्चा बच्चा जिंदाबाद, जिंदाबाद जिंदाबाद, मुगांव की जनता जिंदाबाद, जिंदाबाद जिंदाबाद। चुनावी चर्चा बपरचा भराइल बाटे, सारा गौवा के लोग भकुआइल बाटे, जे भी खड़ा बा घूम घूम के वोट मांगता, जे भी खड़ा बा घूम घूम के वोट मांगता, उमेशी जीत गई है हो जावरवा के लोग कहता, उमेशी जीत गई है हो जावरवा के लोग कहता, उमेशी जीत गई है हो जावरवा के लोग कहता। उमेश यादव जिंदाबाद, जिंदाबाद मुगांव की जनता जिंदाबाद, जिंदाबाद जिंदाबाद, मुगांव पंचायत में बाटे चारू ओरी हाला हो, चारू ओरी हाला भैया, चारू ओरी हाला हो, चारू ओरी हाला भैया, चारू ओरी हाला हो। सबका जबान पर चर्चा बाटे जीती पुल वाला हो, जीती फूल वाला भैया, जीती फूल वाला हो, जीती फूल वाला भैया, जीती फूल वाला हो। उमेश यादव के पलरायो भारी बाटे, सयादों के पल
सारा गौवा के कहत नर नारी बाटे इहे परिवार मौका पर खूब जाता इहे परिवार मौका पर खूब जाता उमेशी जीत गई है हो जावरवा के लोग कहता उमेशी जीत गई है हो जावरवा के लोग कहता उमेशी जीत गई है हो जावरवा के लोग कहता पहले मुखिया रहले तब कैले बहुते काम हो कैले बहुते काम रे बाबू कैले बहुते काम हो कैले बहुते काम रे बाबू कैले बहुते काम हो जिला जवार के लोग कहेला जिला जवार के लोग कहेला बहुते बाटे नाम हो बहुते बाटे नाम रे भैया बहुते बाटे नाम हो बहुते बाटे नाम रे भैया बहुते बाटे नाम हो इहे परिवार सब कर सम्मान करेला ये परिवार सब कर सम्मान करेला ये परिवार सब कर सम्मान करेला गरीब दुखिया के ना परेशान करेला गाड़ी मुखिया के ना पारसन करेला गाड़ी मुखिया के ना पारसन करेला जे भी दुआरा पर आवे दुलार पावता जे भी दुआरा पर आवे दुलार पावेला उमेशी जीत गई है हो जावरवा के लोग कहता उमेशी जीत गई है हो जावरवा के लोग कहता उमेशी जीत गई है हो जावरवा के लोग कहता बाबा अरे ई खानदानी बा भैया खानदानी बा हो विधवा वृद्धा पेंशन मिली बानी है मकान हो पानी अब मकान भैया पानी अब मकान हो पानी अब मकान भैया पानी अब मकान हो बिजली पानी खाद मिली गद गद रही किसान हो ही किसान भैया ही किसान हो ही किसान भैया ही किसान हो योजना सरकारी बालाक से लियावल जाई योजना सरकारी ब्लॉक से लियावल जाई जेकर जवन बाहक दियावा